ਆਣ ਨੂੰ ਮੈਂ ਵੋਟਾਂ ਦੇ ਮੰਗਣ ਜਾਣਾ ਸੀ, ਤੁਸੀਂ ਮੈਨੂੰ ਇੱਧਰ ਘੁਮਾਈ ਜਾਂਦੇ ਆ। ਆਪਾਂ ਹੁਣ ਵਿਹਲੇ ਹੀ ਆ, ਇਸ ਤੋਂ ਬਾਅਦ ਤੈਅ ਕਰਕੇ ਵਿਹਲੇ ਹੀ ਆ, ਬਸ ਘੁੰਮ ਲਾਂਗੇ ਤੁਹਾਡਾ ਪਿੰਡ। ਹਾਂ ਬਿਲਕੁਲ। ਓਹੋ ਆਹ ਦੇਖੋ ਕਿੰਨਾ ਸੋਹਣਾ। ਆ ਲੋ ਪੂਰੀ ਜੀ ਮੈਂ ਬਣਾਇਆ ਸੀ ਤਾਂ पहुंच गए हैं। हाँ इतने में चलो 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 मैं के काम चला के था कितना जब मैं वीडियो करनी थी मर गई चलो ऊपर चलो हम दोनों की लौड़िया लिखोइया ट्रैक्टर पूरी नहीं है तो बात ले मंदिर भाई है 8 o'clock होने वाला है। हाँ वही तो गल ही होया टाइम का लोग तो इससे जाके खड़े खड़े मंदिर और पौना घंटा में जा नहीं लगा अपन को गाड़ लगा चलो देखो जी पैर पैर ते खतरा है लैपड़ जड़े आ पूरे परिवार दे नाल लगदे पे घट्टो घट्ट 4-5 दा होंगे
ਅੱਧੀ ਹੋ ਗਈ ਇੱਥੇ